टाइलटा पूरा झाबो टाइलटा। हाँ हाँ ग्लेज आसुनी छाड़ चल धर वर्षा ए कमिगला अल्प अल्प वर्षा हो शुक्र जिदे डंगा या कागज डंगा या डंगा भसाइवाई गोटे डंगा तो भसई सारे आहरी पुणी कौन डंगा या से गोटे डंगा देवे से तार भसैब चिकु डंगा भसैबू हाँ वर्षार ओदा हेबुनी ହେଇଗଲା ମୋ ପୁଅର ଏବେ ଡଙ୍ଗା ସେ ଏବେ ଚାଲନ୍ତୁ ଦେଖିବା ସେ ଏବେ କେମିତି ଭସଉଛି ଦେଖିକି ଯା ସେଠି ସେଠି ସେ ପାଣିରେ ସେପଟେ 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 ଯା ସେଠି ହେଇ ଆଡେ ବୋଟଟେ ପକେଇ ଦଉନୁ ବୋଟଟେ ପକେଇ ଦେ ମାମା ଡଙ୍ଗା ବସେଇ ଦେ ମାମା ତ କାମ ନାହିଁ फोन तो धरछि वीडियो करदा कथा चित्र डंगा भसा ହେଇଗଲା हाँ आउ गोटे डंगा तैयारी करी सेपट पानी की जा हाँ आसे